तो दन छ। चिंतन करे, कोनी क, कोनी क? तेरा बापू सोडेन आछेनी क प्रेम। 12 दन वेगेच। दन वेजा नंतर माऊली सेवादासीन प्रार्थना करेच, भगवंता, सुकालाल बापून प्रार्थना करेच, भगवंता, ताकन एक जीवात्मा आय छ। ओर आत्मान चिर शांती मळे देस। अन अगर कदाचित ओर इच्छा काई रेगी विय, पुनर्जन्मेन मिलताणी ओर इच्छा पूर्ण करेवाळो ऊच रे। कोनी क? आतराज केताणी आपणे गण गायेर छ। करताणी भगवाने नामेर चिंतन करेर छ। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया करन बोलागो। ए समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। आ समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया करन बोलागो। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। भगवंत छेनी का, आपणे समाजेम छेनी का। जर पोथी पुराण जर रवे तो आज पोथी पुराणे आधारेती आपण चालेवाळ रा। आपण आधार छेनी का, भगवंत माऊली सेवादास छेनी का। आधार आपणे सारू देईन चलगो छ रे। पिला चालेवाळ छेनी। ओ विचारेती आपणे समाज मार छेनी का काई करे करताणी। करन भजन क समाजेम जेनिय पोथी पुराण। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। सेवालाल। याडी मार्या मावती बोला। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया करन बोलागो। विचार कर श्री वाच प्रेम। भगवंते नामे चिंतन करेर छ। आपणो समाज छेनी काई, आपणो ई विठ्ठल भाऊ छेनी का जुनो भजन बोलेवाळो छ। वो दर्शन लपाडे माई। कोनी का? लपाडेम काई हरकत चीज समजू। आपणो छेनी का शेगीम दुधराम बापू छेनी का जुनो नगारा वजान चलगो। नगारा केरो र? माऊली सेवादास। कोनी का? वो नगारा के वजान चलगो। पण हानू आपणे छेनी का, आपण सगुणाबाईन काई दोष लेवा, वेडे वाकडे गाई ना। आपण ढोलकी भजन बोले छेनी सा। कोनी का? कोनी का संजू, वो ढोलकी चाले भा। कोनी का, अनेक अनेक तरीकार वाते जात, आपण काई केर छेई सा। आपापल्या सोयीने राहा। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। आ बापू देवी रे किदी भगती। शेगावी कराई जीवती, होट बलाई भाणा भाईला सेवा रे भाया करन बोलागो। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया। आहो! बापू जर प्रेम याडी मर्यामार भक्तीन किदो वेतो, आज आपण जागे कोनी आते, कोनी क? विचार कर श्री वाच। भगवंत छेनी का, माऊली सेवादास छेनी का। वा, वा। ओर आशीर्वादेती आपणो समाज, पण माऊली सेवादास तिसरो जण होतो। हाव रे, हाव, तिसरो जण वावरे माई। वावरे। हा। आपण वावरे माई तो खान डिग्री आवसा। हा, डिग्री आहे। कोनी का, कोई खान जा रे कोनी? कोनी। असे तर आज विचार आचार मांडेर छ। वा, वा, वा। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया करन बोलागो। समाजेम जेनिय पोथी पुराण सेवा रे भाया करन बोलागो। बाबू जंगले मुंजागो शिरा। पान भाटा वजायो नंगरा। फोटो बनायो याडी सगुणाला सेवा रे भाया। समाजेम जेनिय पोथी पुराण। ए, वेती कोनी रे पुराण पोथी। आहा। मारो समाज तरी केती। बोल। वरकास भजले। केलो केलो सेवा रे माया, चरण बोलागो भजनेरा। पोथी पुराण सेवा रे माया, चरण बोलागो भजनेरा। आपणे समाजे पुराण छेनी प्रेम। हा। पुराण छेनी। पुराण छेनी, पोथी पुराण छेनी, वा रे वा वा। भगवंत आपणे समाजे सारू। वा, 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 वा। केती तर्या करता। हावनी। आपणे सारू थाळी नंगारा। हा, आणि भंडारा। भंडारा। वा रे वा वा। कोनी कर खाऊ करो, वजाऊ करो नंगारा। आन वोत खाऊ करो अंगारा। कोनी खाओ अंगारा। हा, वजाओ नंगारा। भंडारा। भंडारा। भंडारा खाओ। वजाऊ करो नंगारा। कोनी कर। वा, वा। आपण भंडारा खायन कोनी आये। हावनी। आज छेनी के बापू सोडेन 12 दन वेगेच। हा, वा, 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 वा। वेजाय नंतर। हाव। आज छेनी के विचार कचरी के वात छ। वा, वा, वा। आज वर छेनी के याडी, आज याडी आवडी बोली छे लगे, हापल केंचल के, संजू केंचल गो। हा। कोनी के लदाण बदाण भांडा दी रे बाद भी। हा। हा। बापू छेनी। बापू छेनी का आपण सोडून चलगो छ। चलगो, चलगो। चल्या नंतर लदड बदड भांडार बाई दिले पर। वा, वा। आज मिलाद चालो कोनी। कोनी चालेवाळा। आज कायदा काय वा छेनी। कोनी। ताई याडी केरी मार तकदीर फुटगो। हा, वा, वा, आज तकदीर फुटगो बाई। हा। आज मार सासू लागच प्रेम। बराबर छ। विचार कचरी वात छ। वा, वा। करम भजनेम गज। हा। याडी केरी मार तकदीर फुटो। जय हो। हा, हा, हा। आज कना आवचो होटो? कना आवची होटो बापू? बापूर वाट देखती बेटी छ। हा, हा। कोनी का? वा रे वा वा। आज मार ससुरो जर रवेतो। हा। आज ऊ छेनी का काही जागा ही महिमा वेगळी वेगळी। वेगळी वेगळी रे बापू। गरिबी माईती दन काढे। दन काढे। दन काढेर बाद भी। वा, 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 वा। भगवान सवाय कोनी। कोनी। करताय आज ओन झल्ले गो। याडी केरी मार तकदीर। ए घडी घडी तारी मन यारी आठवण। ए आव तारी मारो जगेम कुळ। आजे दुःख बोलागी मा तोड देगे रे याडी केरी रे मारो तकदीर फूटो। हा, हा, हा। मारे गळेरो डोरला टूटो। जय हो। हा। साहेबा। वा भाई वा वा। अब कराई दी हो डोरा। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। आठवण जरूर रेगी। हा भले। आठवण जर न रेवेती नी, हा। आज ये जागे पब्लिक नाही वाढ। कोनी नाही वाढ। बापू छोडून चलो गो मंगरुळेन, आतो तो मंगरुळेन। हाव रे, हाव। आज वशेती मोटो बेटा मंगरुळेन रहा। हा। पण भगवाने कृपा दृष्टी ऊपर वलट सलट पडगी। पडगी रे भिया। अन जाय नंतर भगवंत वर स्वर्गेन चले गो, बापू स्वर्गेन चल गो। चल गो, चल गो। उ स्वर्गेर भजन वेगळो रे गो। वेगळोच छा। वेगळोच छा। हा, हा। काय हरकत छे रे, याडी केरी मारो तकदीर फूटो। ए मार गळेरो डोरला टूटो। ए मोती गाई रूटो वेगो रे साहेबा। आओ। हो डोरा। ए तार हातेर जागे पर निशाणी पडी। बोल। पगे पगे माई ससरो हरदाव घडी घडी। ए दांडे तो बेटा एकली वेगी याडी रे, याडी केरी मार तकदीर फूटो। अरे वा वा वा। ए मार गळेरो डोरला टूटो। ए मोती गाई रूटो, ए गोरे साहेबा। अब कराई दी हो डोरा। ए घरे में काई कोनी छीचास प्रेम। हा। सारी मलक छेनी क कास्तकारे बालबच्चाचा डवरा झुपना सहित पडे वेरे छ। पडेच रे बाबू। वकरेर पास सहित पडी वेरी छ। हा। कोनी का? ओर हातेरी निशाणी। ओर हातेरी निशाणी जागेर जागेप रेगी। हा, बापूर हातेरी घरे माई छेनी का नळ उठली म्हणून फिटिंग करा तो का तो छिचापर मुंबई पुणा जान बेटे थे। हा, हा। नळ फिटिंग उच करायो। करायो, अरे। सारी घरे छेनी का। हा वनी। जे जतराई काही विया ओर बलिगाडो विया। हा, ओर सबीन तोडता निर्मळ चर्मळ करन मेल दिनो रे। मेल दिनो, मेल दिनो। पण कोनी क? वा, वा, वा। भगवानेर आवगो बलाणो। बलाणो। बलाणो आये नंतर शेवटी चलगो रे प्रेम। याडी केरी माता अगदी फुटो। हा, हा। तीन छोरा बोलावे ते दोई। बोल, बोल। ए विचार किदे बोलावो देशे माई। तमारा जेरी जो भाई भाई रा यारी के। वा भाई वा, वा, वा। आओ, हम दोई वेन वावरे मा जाते ते। हा, बोल, बोल। निनाणेर पात एक मेघ लेते ते। एक शेला बेसन पाटी खाते ते। याडी केरी मा। हा, हा। वा भाई वा, वा। आहो, कास्तकारे बालबच्चा प्रेम। बालबच्चा रे नंतर वावरेम जाऊन लागत। अरे वा वा। बेटी बेटा घरे न र। हा, न रे नंतर वळून लागत। वावरेम जाऊन लागत। वा, वा, वा। आज छेनी का वावरेम खडजर वेगोत निंदाणे पात एकमेकेन लेन लगे। लेता लेता छेनी का वो। एक शेला बेसन बाटी खायवा आपणो समाज छ रा। वा, वा, वा। कोनी क? हा, बोली। आपणी ई जागा हासेर छेई सा। छेई, छेई। ई जागा खोळो खसोडेर छेई सा। छेई सा रे बापू। ई जागा दुखेर छ। दुखेर जागा छ, दुखेरोच कार्यक्रम छ। आज दुखेरो निदान लागरो छ। वा रे वा, वा, वा। बापू छोडेन 12 दन वेगे छ। वेगे, वेगे। वेजा नंतर आज वो ये घरे माई इतिहास जर देखे नी, वा, वा, वा। खूप छेनी का दुखेरो दन छ। दुखेर छ रे बापू। अन आज वो दने माई छेनी का आपण हसाडेर छेई सा। कोनी रे बापू, कोनी जमणो। हसाडे काई करता वो, आज ओर लार दुःख तर सवार आपणे लार आयावा छ। हा, बराबर। आज बापू चलगो तर सवार आपण जायावा छ। हा, आपणे लारती आपणे परिवार जायावा छ। सबीन जाव छ। याडी केरी माता अग्निर फुटो। हा, हा। वा भाई वा, वा, वा। आ, पगेर जोडो काढी, हातेर बांगडी फोडी। आ, ए ओर हातेती कपाळ कुकून मोडी। बोल, बोल। भगवान लागगो गोडी निरा याडी के। अतरा भला साज सबीन उतरगो। संजू केन लगी, तीन बोडी रेगी ती, एक बोडी छेनी के शेती नानकी, 50 वाळा कलडा छेनी के निकळे कोनी, कलडा वेच कर वाटच मने बी। कोनी क? संजू? कलडा वेच कर वाटच। हा, हा। कोनी क, संजूर सार भाऊ छ। मधुर घरेर वात छेनी रे महाराज। हा। नाहीस मा बापत। कोनी क? काय हरकत छेनी। ओवडी वात छ। ओवडी वात छ। हा, आज बाई डिले पर छेनी के मार सासू डिले पर काय भांडा काय कमती न र। हा, लदबद भांडा र। भांडा जरूर। वा रे बाबा। करतानी भजने का याडी केरी माता अग्निर। करी तो परिणाम। ए हात जोडताणी भजन केरो सेना। आची जागा देस मारे बापेन रा। मारो जागा दिना भूंडो। ए मारे गायेरो डोरला टूटो। संतांच्या संगती मनोमार्ग गती. कळवा श्रीपती येणे पंथे. आज ये गामेर माई छेनी क वा, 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 वा। प्रेम। वा, वा। दसरा रांगच पूजा वे जावच, रामराव बापू आतो तो। हावनी। आज आपण रामराव बापू छेनी का गोरून छोडगो, छोडन सेन। चलेगो। कोनी का? वा, वा, वा। आप सेवालाले कन बेसगो जान। जान, हा। भगवंत माऊली सेवा दासेनी का संजू। हा, बराबर। सेवालाले कन जान बेसगो छ। बेसगो, बेसगो। असे तराती आपण भगवंत बापू नामे चिंतन करेर छ। हा, काई भजन कच। हा। गोरून छोडगो, छोडन सेन चलगो। वा, वा। सेवालाले कन बेसगो। ए राम राया रे, गारे समाज बकुळ रखाडी। रामराया बापू, समाजे ध्यान कुण रखाडे वाळ? अब तू चलगो। चलगो। अब चलल्यानंतर हमार काही इलाज चाले वाळ छेनी। छेनी बाबा। कोनी का? भगवंते नामे चिंतन केले। वा, वा। आणि कारण आपण शेवटेर आपण बी चलल्याच। हा। गोरून छोडगो, छोडन सेन चल। सुकालाले कन। हा, राम राम। तारे गोरू परा कुळे रखाडी। ए देखे कोनी राम सेवालाले ना। हा, हा, बोल, बोल। तारे भरोसे समाजे वेती बापू शान। वा, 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 वा। का भूलता अब देखो गोरून रा, गोरून छोडगो तो। प्रदीप भाऊ राठोड, देवठाणा रे, यूट्यूब वाळो, आणि वोर राहुल पवार, वोर समुती 51 रुपया, दोई समुती 51 51 रुपया बहुमान मोज चालू विषय सुरुवात छ। माऊली सेवादास रामराव बापू हजार हाती देवा छ। कारण भजन केर छ। हा। ए गोरून छोडगो, छोडन सेन चला। बोल, बोल, बोल। हा, हा। वा रे बाबा। ए वा सांभळो गोरा, मा काई कोनी लेगो। वा, वा। ए मार जागे पर बापू सिंगेन मेलागो। हा, हा, बोल, बोल। लिंबू वांगारा देस के गोरा, गोरून छोडगो, छोडन सेन। ए सुकालाले कन बेसगो। हा, रामराया रे दारे। सुकालाले कन बेसगो जान। हा। सविता। हा, कनेती प्रेम देवा सविताबाई शेगी। ओर समुती 11 रुपया बहुमान मोज चालू विषय सुरुवात छ। वा। कोनी का क्षेत्रात विचार आचार करे केसरी के वाच सवात सांभळो रे गोर भाई। वा, वा। कोनी का म तो काई कोनी लेगो। लेगो कोनी। रामराव बापू काई कोनी लेगो। हा। कोनी का। वा। मार जागे बाबू सिंगेन मेलगो। मेलगो। लिंबू अंगारा। हा। देस करन केगो रे। केन चलगो रे बापू। देवाळो बापू छ। हा, हा, वा, वा, वा। आणि आप छेनी काई आमदारकीम चलगो। हा, लाडती आलदारीचा बापू। विचार कर सी वात छ। हा, वाली। ए गोरून छोडगो, छोडन सेन चला। हा, हा, हा। ए हो। ए बेटा चांद परबाती दिवो बाळेस। हा, हा, हा। दुखी आय जेन लिंबू अंगारा देस। बोल, बोल। याडी मरे मन हाक मारे सेरा गोरून। मीराबाई। हा, हा, हा। जय हो। बाई चरण भाऊ चव्हाण। कोनी क? आपण ये तांडे मेर छेनी का पुढारी सेनांग भजन बोलन चलो क वर्षा मुच्ची नी का 21 रुपया बहुमान मोज चालू विषय सुरुवात छ। वा, वा। माऊली सेवादार सती सामकी माता हजारो हाती देवाचं, पण व्याज जरसे कमी कर देवाळो छ। हा। कोनी विचार कर श्री वात छ। हा। कोनी हा। हा, बरं। भजने विचार कर केले गेले। हा, बरं। कारण भजन कसा, घोरू ना छोडा गो जोडना शेजा। ए प्रकाश भजनेम केरो तसेना। ए भूलो मत तम मार सेवालालेना। उतो गोरू पर रगाड जाणार गोरून। युट्यूब वाले समोर आपण 101 रुपया बहुमान मिळवतो समजू। प्रेम। वा, वा, वा। विचार करशील की वाटचं एकच केरो छ। हा। फक्त तम भाई बहिणीर भजन बोलो। हा। आणि भाई बहिणीर भजन बोले नंतर वा। आपण विषय काही टाइमेर बंधन देखे छ। हा। कताय भेन भाई घर आई प्रेम। हा म्हणे। कोनी का? आ विचार कर। भेन भाई घर आई गळो बाकडा रोय रे रे राम। जय हो। आहा, भेन भाई घर आई गळो पकडन रोई रे वीरा। जय हो। आहो, विचार कर श्री वात्सल प्रेम। ए भाई भेने भुलेर छेईचा। हा। करतानी आपण वंदुर इतिहास गायर छ। गायर छ रे बापू। आणि या आपण बी भाई भेने वाचा। वा, वा, वा। आणि जेनी बी घर भाई बी तीन चार भाई छ, दी भेन छ। हा। ओ देनी ओय खूप मोठो धाटो परिवार छ। हा। वंदुर का छ? याडी ना बाबा दोई रता एक। आहा, वळा दिने मना होत पडगो पारक। ए विचार कर मने माई गळो पकडन। आहा, हा, हा। हा, हा, हा। आहो, बापू युट्यूब चॅनल वाले समुती 101 रुपया बहुमान मिळवच। महाराज। कोनी क? महाराज। हा। जर हाय सर कोनी हमेन बी आय दो। तमेन आय दो। संत बापू टीव्ही। हा। प्रदीप राठोड रेवाळो देवठाणा। देवठाणा। येंदूर संत भाई भेनेर भजने बी 51 रुपया। 51 रुपया बहुमान मिळवच। तमेन काय वाटत, हम जाव जाणू काही? कोनी, कोनी, कोनी। तम जाव बापू। हमारी पुढे दो जाव। हमारी फोटो निकले दो लियो। बेन भाई घर आए गळो पकडन रोई रे वीरा। आहो! याडीना बाबा दोई रच एक। हा, बोल, बोल। ए वळा दिने मना होत पडगो पारक। ए विचार कर मने माई गळो पकडन रोई रे। हा, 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 हा। आहो। ऊज याडी छ। हा। बेटार बी याडी ऊज। ऊज छ। बेटीर? ऊज याडी छ। पण ये बेटी ये घरे माईती चल जावच। अरे वा, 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 वा। कोनी का? बराबर छ नी। बेटी चल जावच। चले जावच। दुसरे बेटी घरेम लावच। घरेम लावच। कोनी का? आपण बेटी चलगी दुसरे घरे, घर फोड नाकच। हा। वंदूर बेटी आवगी तर आपण बी घर बराबर रकाड। फोड नाकच। हा। असे विचार आचार मांडच। वा, वा। कोनी का दोईर छे नी का याडी बाप एकच छ। एकच छ। कोनी का पण विचार करो मने माई। हावनी। विचार कर श्री वात छ। वा, वा। बेन भाई घर आई गळो। हा, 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 हा। राख्या बांधन। ए बामणेन आईलेन राखी बांधेन। ए भिया मांगी कोनी काई गळो पकडन रोई। यो। लेगो कोनी वीरा मन रसाळी दवाळी। ए घरे माई ठदाने दिले न आयो साळी। प्रकाश केरो भजने माई गळो पकडन। जय हो। जिल्हा परिषद सदस्य व तालुका अध्यक्ष व तांडा सुधार समिती सदस्य। कोणी तूच केलं? भजनेवाले राहते किंवा सुधार समिती सदस्य। Hello, hello. Hello. ये प्रकाश भाऊर भजने पर श्री आर.के. राठोड धानोरा, जिल्हा परिषद सदस्य व तालुका अध्यक्ष व तसेच तांडा सुधार समिती सदस्य येनेर सामुती 51 रुपया।